हम ले रहे हैं सत्यम के लिए आईफोन। एक नंबर दिख रहा है, कभी मैं पहनूं, कभी ये पहनूं। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के नवा ब्लॉग म। तो आज हवय दीपावली के दूसरा दिन और आप जम्मो झन संगवारी मन ला दीपावली के ढेर सारी शुभकामनाएं। और आज हमन जात हन कोरबा शहर, का करे जात हन ओला आप मन ला ब्लॉग म देखे ला मिलही। तो चलो दीपावली के शॉपिंग करके आओ और बहुत सारा फटाका वटाका और कपड़ा उपड़ा लेना है, तो चलथन। और कल है मेन दीपावली, आज दीपावली के दूसरा दिन है, तो आप मन ला लेके चलबो और दिखाबो कि का का शॉपिंग करथन तेला। तो आप मन आज के ब्लॉग में बने रहो। चलो। चलो गाइस, welcome to Korba. देख सकते हो पीछे पहुंच चुके हैं अभी और फैमिली वाला मन के साथ। अभी मम्मी के चूना लगाबो हम दुकान जाके, कपड़ा दुकान, अंडा चिंदरा लेना है फिर ओकर बाद देखत हन आगे, तो बने रहो आप मन। ये कोरबा के सिटी, वैसे आप मन देख चुके हो, देखो। तो संगवारी हो, अभी गाड़ी ले उतर चुके हन और अभी हम मन जात हन जी महासेल, ए टू जेड। देखो कोरबा के जी महासेल, इहाँ दिया अउ बाती लेना है, तहाँ ले घर म दिया जलाबो। देखो, चलो चलो चलो, ए टू जेड। कुछ संगवारी हो, दिया में 50% डिस्काउंट के साथ मिलत हे और बहुत भीड़ है आज के दिन। ये देखो, निमार छांट के लो कोई सा भी सामान, एकर नाम है ए टू जेड। छोटा थोड़ी चाहिए मेरे को। बड़ा साइज को दरवाजा के पास। लो, बिलिंग होत हे कहे, देखो हमर सामान के। देखो, 710 के बिल। तो दोस्तियों, अभी हम मन जात हन कपड़ा खरीदे ला। अभी ए टू जेड से निकल के आ गए हन बाहर, तो अभी चलो चलत हन। देखो, ले रहे हैं सत्यम के लिए आईफोन। आईफोन लेबे बे? देखो, नी लों बोलत हे। तो नी लों बोलत हे, काबर कि पैसा नहीं हमर करा। तो अभी हम मन जात हन कपड़ा लत्ता लेहे बर। तो देखो, आगे म हे दुकान, एते आय कि ओ कहा है फकीजा। यहाँ के हमर फेमस फकीजा दुकान ला जात हन, कपड़ा लत्ता वाला, जो कि आगे में है। देखो, कहाँ है? ये मेर नहीं है, दूसर जगह आ गए हम मन, ओ साइड है। चलो, अभी पहुंच चुके हैं फकीजा मेंस वियर, कपड़ा खरीदना है यहाँ। देखो, फकीजा बहुत कोंटा में है। देख, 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 यार, देख किसे। ते मोबाइल बंद कर पहले। देखो। अच्छा, अच्छा, दिखाओ भैया इसके लिए। इनके दिखा दे, देखो। हाँ, हीरो स्टाइल वाला। इसने टाइप सफेद टाइप। तो उसने टाइप के तो दिखाही ना, अच्छा से दिखा। इसने टाइप आवे। हाफ शर्ट लेगा। किसने टाइप के लेवे? इसने ये टाइप। ठीक। ते ओने लाइन मांगे ले रहते भाई, दिखा ना ओला अच्छा से करके। तो ऑनलाइन जो दिखा ना ओला, इसने वाला, ओला दिखा। वो भैया को दिखा, भैया को। ये इसने वाला। ऐसी वाला दिखा दो भैया। वो ऐसी टाइप को देख। बने देख, बाद मन नहीं आए तो झिन कबे। लेना है? अच्छा है, देख कलर। एक ये वाला को भी निकालिए तो। देखो। ये देखिए, मस्त दिखत है। देख कौन सा अच्छा दिखत है। चलो भैया, इसको पैक करो। हाँ, हाँ भैया, L size लो, उसी में। ठीक है ना? तो अभी मोर लिए जींस लेबो, जींस एकर लिए कपड़ा तो लेता आ रहे नहीं दे। देखो, एकर अच्छा तो है दे, ई है। चल पहन के देख, अच्छे से पहन के देख जल्दी। देखो, एक नंबर, देखो, एक नंबर दिख रहा है। कभी मैं पहनूं, कभी ये पहनूं। ये देखो, दिखा बे अच्छा से। देखो, ये दोनों कितना बोल रहे हो इसका प्राइस? 780 के 700। 780 के 700। तो दोस्तों, अभी हमन लाइट लेहे बर आ गए हैं, झालर लाइट। देखो, यहाँ मिलत हे झालर लाइट, अच्छा अच्छा। सिंपल वाला लेना है। लेवत हन लाइट, झालर लाइट। देखो दोस्ती हो, इतना सारा शॉपिंग कर डारे। ये लाइट है, लाइट पूरा 10 पीस और ये जी महासेल के कुछ कुछ। तो चलो अभी चलथन आगे, कहाँ जाना है ओला आप मन ब्लॉग में देखो। चलो अब कहाँ जाना है, चलो। तुमन के काम आहे बर पैसा दे। चलो अब कहाँ जाना है, ये शॉपिंग में करो, अंदर में चढ़ो। कोरबा सिटी देखो, लाइट लगे पूरा। देखो एकदम जगमगात कोरबा शहर। ये है पुराना बस स्टैंड, देखो पुराना बस स्टैंड, रेलवे स्टेशन, चांपा रोड सीधा। अभी दोस्ती हम मन आ गए हैं ज्योति इलेक्ट्रॉनिक। देखो, तो लग जाएगा ना सर, साइज देखिए ना, साइज कौन सा। तो अभी बजत हे 9:30 और पहुंच चुके हैं हम मन घर बहुत रात के, और बहुत सारा शॉपिंग करे हैं। देखो, देखो, बहुत सारा शॉपिंग किए हैं। ये है टीवी, ये है लाइट, ये है कपड़ा, ये है, देख सकते हो बहुत सारा। तो चलो, आज का ब्लॉग यहीं तक था। अच्छा लगे तो लाइक करें, नहीं लगे तो डिसलाइक करें। तो चलो, मिलबो अगले ब्लॉग में।